राम राम सारे ने, मैं हूँ थारे गेल्या कुसुम गोयत और इस टाइम रात हो रही है, रात का टाइम है और मैं याड़े तम देख रहे होंगे कि एक जने का घर आ रही हूँ और तमने इसके बारे में परिचय दूँ तो बहुत सारी वीडियो तमने इसी देखी होगी कि भाई अपने जो है हरियाणा के छोरे नू सोचा, हरियाणा के क्या, अपने भारत के बहुत सारे गामां के छोरे नू सोचा है कि भाई जो डोंकी का तरीका होया करे ना, उस तरीके ते दूसरे देश में चले जावां और ओड़े जाकर ना खावां, कमावां, रहवां, यानी कि ये सारी होवे है। लेकिन जाना भी चाहवे है बहुत सारे, लेकिन एक बात तो हम भी कहांगे कि भाई जो डोंकी का तरीका है वो नहीं अपनाना चाहिए। लेकिन बहुत सारे जो है यो तरीका अपना के न थोड़ा उनके ऊपर के कुछ बीतता है, किन किन कठिनाइयां में तो उन्होंने लिकड़ना पड़ा है, वे सारी समस्या में तो गुजर रहे है ना, उसके बाद उन्होंने समझ में आवे है। बाकी एक छोरा है अपने याड़े का, कैथल का गांव है, मैं बताऊंगी तमने। याड़े का एक छोरा है जो वो भी नुए गया था और उसने कितनी समस्या का सामना करना पड़ा, बहुते ज्यादा, इतने घरक्यां के रुपये लग गए। और शुक्र करो कि भाई वो सही सलामत आ तो गया, क्योंकि भाई इनका एक दोस्त है, उनको शायद गोली वोली मार दी थी, क्यूकर के था, जो भी था, मैं इनते ही पूछूंगी। सर हैं, राम राम जी। राम राम जी। राम राम जी। राम राम। क्या नाम सर आपका? मेरा सोनू है जी। सोनू, आपका क्या नाम? मेरा नाम मोनू है जी। सोनू मोनू, अच्छा, दोनों भाई हो। हाँ जी। अच्छा जी, आप गए थे, है ना? हाँ जी। चलो, कौन सा गांव अपना, पहले तो नू बता दो। कोकत गांव है जी। कोकत गांव है, कैथल में आवे, हाँ जी, है ना? कैथल डिस्ट्रिक्ट में। अच्छा जी, आप कद गए थे और इब घरां कद आए हो, नू बता दो पहले तो। मैं 24 फरवरी को गया था और 23 मार्च को घर आया था। इब 23 मार्च ने आए थे? हाँ, इस 23 और मार्च। 24 फरवरी ने गए थे? हाँ, 24 फरवरी ने गए। इसे 24 फरवरी ने? हाँ, इसे 23 फरवरी, 24 फरवरी ने गए थे, इसी 23 मार्च ने आया हूँ। अच्छा, अच्छा। हाँ जी। क्यूकर के गए, किस तरह बातचीत हुई, इतनी समस्या के कुछ शुरू तै प्रोसीजर बताइयो, मतलब जान की दिमाग में क्यूकर आई, डोंकी का तरीका है क्यों? ये जाने का तो प्लान मेरा फरवरी पिछले साल का ही बन रहा था। आहो। तो हमने कागज दे दिए किसी यार दोस्त था, उसके एजेंट तै कागज दे दिए। ठीक। तो उसने हमारा काम नहीं करवाया, 7-8 महीने ऐसे ही चले गए थे। आहो। तो फिर एक हमारा साडू है, हाँ। अनिल, नोरा गांव है। कौन सा गांव? नोरा गांव है पानीपत में। गांव। अच्छा, अच्छा। हाँ, तो वो बोले, भाई मेरा जीजा है, आहो। आदमी गांव का सुरेंद्र। आहो जी। भाई वो यो काम करा है, वो काम करवा देगा। हाँ। मैं चल भी ठीक है। वो बोले, भाई इस पर तै कागज ले ले अपना पासपोर्ट, उस पर एजेंट पर तै ले ले। हाँ। और इस पर दवा देंगे, इस पर तै काम करवा देंगे, जल्दी काम करवा देंगे। मैं चलो ठीक है। तो उसके बाद हमने उसको बोला, भाई मैं वो कागज दे नहीं रहा। वो बोला, भाई कदी 10 दिन में दूंगा, कदी 15 दिन में दूंगा मैं। आपने कल्ले ने दिए थे या भाई ने भी दिए थे? भाई भी था मेरे साथ में। अच्छा, दोनों थे? हाँ, नहीं, कागज तो मेरे अकेले के थे। अच्छा, इकल्ले के थे। हाँ। ठीक, ठीक। तो वो बोले, भाई इसकी कबूतरबाजी की दरखास्त दे दे। आहो। और अपने आप दे देगा पासपोर्ट भी। कबूतरबाजी बोल्या करे ना एक। हाँ। कबूतरबाजी और डोंकी है, हाँ। एक ही बात है दोनों? नहीं, कबूतरबाजी तो वो है कि भाई दो नंबर का काम है। अच्छा, जो केस हो जाने ना भाई एजेंट पे। तो उसने कबूतरबाजी बोला। ठीक, ठीक, हाँ, धोखाधड़ी, ठीक। तो भाई अपने आप पासपोर्ट दे देगा अपना वो। आहो, आहो। तो हमने उसको बोला कि मैं ऐसे ऐसे कर रहा हूँ भाई, तुम मेरा पासपोर्ट दे दो। उसने पासपोर्ट दे दिया। आहो जी। तो अक्टूबर में इन्हें मेरा पासपोर्ट दिया चंडीगढ़। चंडीगढ़। हाँ, जो मेरे साडू था उसका जीजा ने। आहो। मेरे साडू बोला, भाई कोई दिक्कत नहीं है, सारे जिम्मेवार मैं हूँ। तो उन्हें हमारे पै तै 1 लाख रुपये सिक्योरिटी के मांगे। सिक्योरिटी के हमने दे दिए उसको 1 लाख रुपये। वो बोले, भाई एक महीना में काम हो जाएगा। आहो। मैं ठीक है। 3 महीने काम नहीं होया। अच्छा, अच्छा। तो मैं बोला, भाई इस तो मैं भी इतने दिन हो गए अनिल। हाँ। और भाई मैं कुछ करवा दे। यू बोला, एक मेरी और जान का है, वो एक हफ्ता में काम करवा दे है। डोंकी के थ्रू की बात हो रही थी? हाँ, डोंकी के थ्रू की बात थी। ठीक, अच्छा, अच्छा। फिर? मेरी हुई थी वो 29 लाख रुपए में बात। 29 लाख में? हाँ। एक बंदा 29 लाख में? एक बंदा 29 लाख में। कड़े लगे, कितने जाना था? कौन सा देश में? अमेरिका। अमेरिका, हाँ जी। ठीक है। आगे? तो ये बोले, भाई मेरा एक दोस्त है और पूंडरी उसका ऑफिस है। आहो जी। मैं उस पर तै काम करवा दूँ तेरा। ठीक। मैं भाई करवा दे, मैं तो तन्ने जानू भाई वहाँ, मैं तो जानता नहीं उसने। सही बात है। और रिश्तेदारी पे भरोसा कर सका आदमी। हाँ, हाँ। तो हम चले गए, इन्हें पासपोर्ट दुआ दिया उसने मेरा। आहो जी। वो बोले, भाई शुरू में 5 लाख रुपए लग गए। ठीक। 5 लाख रुपए उन्होंने सिक्योरिटी के ले लिए, हमने वो दे दिए। आहो। तो जी ये बोले, भाई तेरी 24 तारीख की फ्लाइट है फरवरी की। ठीक। मैं भाई नू अपने पैसा का इंतजाम कर लियो। हमने अपनी जमीन बेची, गहने बेचे, जो भी करे, हमने 45 लाख में बात हुई थी हमारी इनके साथ। 45 लाख में? हाँ जी। टोटल 45 लाख देने थे? हाँ, टोटल 45 लाख रुपए देने। 29 लाख बताए थे। वो पिछले के थे, उस पर तक पासपोर्ट ले आए थे हम। जो मतलब पहले तो बात थी मैक्सिको तक। मैक्सिको तक। मैक्सिको तक भाई 29 लाख रुपए मैक्सिको, जो पहले एजेंट था उसकी बात थी। अच्छा, वो तो दूसरा एजेंट। हाँ, तो इसने बोल्या भाई, तो उसने 3 महीने काम नहीं हुआ, तो ये बोल्या भाई मेरा दूसरा, मेरा यार दोस्त है, मेरे गेला पढ़ा यूनिवर्सिटी में। ठीक। वो काम करवा देगा थारा डायरेक्ट अमेरिका भाई, 45 लाख, अमेरिका का डायरेक्ट सिस्टम है भाई, 45 लाख रुपए में। अच्छा, अच्छा। ठीक। मैं कहा, "चल ठीक है, रिश्तेदार है, कोई बात नहीं, भरोसा करना पड़ा है।" बिल्कुल सही। चलो, मानो हमने भरोसा करे, हमने बोले, "ठीक है।" हाँ जी। तो 22 तारीख ने अनिल और सुरेंद्र घर आए, बोले, "भाई, थारा 24 तारीख ने थारा वो वीजा लग गया, 24 तारीख ने थारी फ्लाइट है।" 24 तारीख ने हमने चढ़ा दिए, 24 तारीख ने फिर यू गया, हाँ। आगे ही बताओ जी। 24 तारीख ने फिर आप दिल्ली तक गए हैं? हाँ, 24 तारीख तक मेरी फ्लाइट हुई। फ्लाइट में आप कल्ले थे फ्लाइट में? हाँ, उस टाइम तो मैं तो इस फ्लाइट में तो बहुत जने थे, बस इनके उससे मैं ही था। हाँ, जान वाला मैं अकेला ही था उस टाइम। अकेले थे, ठीक है। फिर आगे कित उतरे आप? हम उतरे गोरखपुर। गोरखपुर। जो यूपी में पड़ा है। आप अकेले उतरे या फिर और भी कोई साथी थे आपके? नहीं, मेरे साथ तो मैं अकेला ही था उस टाइम तो। आगे अपने अड़ोस पड़ोस के आप अकेले थे? हाँ, ठीक, एक पानीपत का था जो मेरे साथ था। अच्छा, अच्छा। तो वो बोले, "भाई, अपनी टैक्सी करो और नेपाल बॉर्डर पे जाओ।" किसने कही ये बात? इन्हें सुरेंद्र ने ही। फोन पे? फोन पे ही। ठीक। हमने गाड़ी करी उड़े तै किराए पर, नेपाल बॉर्डर चले गए हम। नेपाल बॉर्डर पहुंच गए। नेपाल बॉर्डर पर हमने क्रॉस कर लिया। आगे उनके बंदे मिल गए, भाई, ये बंदे मिलेंगे, उनका नंबर दे दिया, हमारी बात होगी। कै जने मिले? वे मिले हमने दो जने। दो जने मिले। और तम भी दो जने? हम भी दो जने थे। ठीक है जी। तो हमने ले गए किसी होटल में। आहो। एक रात हम उस होटल में ठहराए, वो बोले, "भाई, कल ना थारे कागज बन जाएंगे आहो। और कल की थारी फ्लाइट है।" अच्छा, अच्छा। मैं जी, "ठीक है।" ओड़े तै दूसरी फ्लाइट में बिठावें। हाँ। ठीक, ठीक। फिर? तो जी, 11 बजे आए वो अगले दिन, दिन में हमारे पास। आहो। और बोले, "भाई, आज रात की 9 बजे की फ्लाइट है, तुम्हारे कागज बन गए हैं।" ठीक है। और 8 बजे तक तैयार हो जाओ, हम तुमको लेने आएंगे। मैं कहा, "ठीक है।" 8 बजे आए वो, हम गड्डी में बिठाए उन्हें। आहो। तो दो ही जने आए थे? हाँ, दो जने। नहीं, उस टाइम तो वो तीन जने थे। तीन जने आए थे, ठीक। हम चले होंगे 3-4 किलोमीटर। आहो। 3-4 किलोमीटर चलने के बाद हमारी गाड़ी घेर ली, कई गड्डी होगी हमारे आसपास में। कई गाड़ी आ गई। हाँ, उन्हें गाड़ी रोक ली। फिल्मां में सीन होया करे, गाड़ी को जुगड़ देखो है। हाँ, उस तरह ही आ गई गाड़ी। नू आ गया भाई, वीडियो ने शेयर जरूर करदे रहियो, क्योंकि भाई जो छोरे नू सोचे है ना कि भाई हम डोंकी का तरीका तै चले जावां, नू चले जावां, और रिश्तेदारी में है, तो भाई आज का टाइम में किसे पे भरोसा करने लायक नहीं रह रहा है। क्यों, यही बात है नी? हाँ, यही बात है जी। हाँ जी, फिर आप गाड़ी हेर ली आपकी? हाँ, उन्होंने अपने असले निकाले। असले? हाँ, बंदूक ले रहे थे, हथियार ले रहे थे, हाँ। अच्छा। जो हमारे पास तीन जने बैठे थे, उन्हें भी अपनी बंदूक निकाल ली। अच्छा। हमारे फोन खोस लिए। उन तीनों ने? हाँ, उन तीनों ने। अरे, गाड़ी कितनी आ गई थी? गाड़ी तो सात-आठ गड्डी थी आसपास में। और थारी जुकर बीच में, चुगर देखो आएगी। गड्डी उन्हें रोक ली थी। और जो थारी गाड़ी में तीन बंदे थे, उनने भी पिस्तौल काढ ली। उन्हें पिस्तौल काढ ली। और उनने फिर हम डर गए। आहो। उन्हें हमारे भाई फोन दे उनको थारे। वे बोले? हाँ, वे बोले। यानी कि वे चुगर देखो आदमी उन्हें के थे? हाँ, उन्हें के थे सारे में। तो हमारे फोन ले लिए उन्हें, जो उड़े तै डॉलर कन्वर्ट करा के ले गए थे हम। आहो, कितने रुपये ले रहे थे लगभग? 2 लाख डॉलर के वो बने थे 2,500-3 हजार, 2,730 डॉलर थे मेरे पास। अच्छा, आप दो जने थे? हाँ, दो जने थे हम। एक तो आप और एक एक पानीपत का था। पानीपत का था, ठीक है। तो हमारे हाथ पैर बांधे ना, आँख बांधी हमारी। उसे टाइम? उसे टाइम। अच्छा। तो हमने की जंगल में ले गए, एक मकान सा में घेर दिए। थारे गाड़ी में तै? नहीं, गड्डी चलती रही, काफी देर चली गड्डी उसके बाद भी। अच्छा, काफी देर चली। हाँ। बंधे बंधे भी मतलब? बंधे बंधे भी। वो अंदाजा लगाए रखा था हमने। हाँ, थारा सारा सौदा खोस लिया, हाँ, रुपये, सारा पैसे, सब कुछ खोस लिया था। अच्छा जी। तो हम एक मकान में घेर दिए, वहाँ जाकर हमारे तै बोले, "भाई, तुम हमारे साथ कोऑपरेट करो, हम तुम्हारे साथ कोऑपरेट करेंगे, तुम्हारे कागज बन जाएंगे और हम आगे निकाल देंगे तुमने।" दूसरे दिन, तीसरे दिन फोन करवाया हमारे घर गन पॉइंट पे। फिर तम जो दो जने रखे उड़े, हाँ। तो मारे पिटे के कुछ बातचीत उस तै हमारे तै पहला भी आठ जने और थे वहाँ। अच्छा, आठ जने और थे? हाँ, वे भी बांध का घेर रखे थे। कोई जान पहचान का मिला? कोई पंजाब का था, कोई करनाल का था, कोई पानीपत का था। तम घेर दिए? हाँ। जुकर भाई फिल्मां, जमा फिल्मी सीन सा हो गया था यू, है ना? हाँ। तो फिर आगे? तो घर फोन करवाए कर दे भाई, अपने घर वाले को बोल कि मेरी कल की फ्लाइट है। ठीक। मतलब उसके बाद मेरे तै बोल्या गया, "भाई, ये कनाडा," इस तै मैंने फोन करया, इसने इसका फोन पर फोन। हाँ, इसका फोन आया, "भाई, हम कनाडा जा लिए।" मैं कहा, "अच्छा भाई, मेरी फ्लाइट है, मैं इस जगह पहुँच गया, मैं इस जगह पहुँच गया।" मैं, "ठीक है।" तो 2 तारीख ने बोले, "भाई, कनाडा पहुँच गया, भाई, पैसे दो।" बाकी के पैसे। किसकी बात हुई आपकी? सुरेंद्र की बात हुई थी। सुरेंद्र की और अनिल का फोन आया, अनिल का फोन आया, "भाई, पैसे दो।" मैं, "चलो, कोई बात नहीं, मैं पैसे दे।" रात का टाइम था, मेरा एक्सीडेंट और मेरी बाजू भी टूट रही थी, तो मैंने कोई एक लड़का लिया गाँव में, तो हम पैसे लेने चले गए। तो हमारे पे पैसे उन्हें बोले, "20 लाख रुपए तो ना आज देने पड़ेंगे।" मैं, "चल भी देवेंगे, जा रहे, आज भी देने पड़ेंगे।" हाँ, हाँ, हाँ। तो हम चले गए, 14 लाख रुपए दे उस टाइम रात ने हमारे पे। रात ने 11 बजे बोले, "पैसे भी दे के जाओ पुंडरी।" अच्छा। 11 बजे रिस्क हो, देखो, कोई भी है, क्या पता रास्ते में कोई भी रोक ले, कुछ भी हो सके। और इतने रुपये लेकर इतने रुपये लेके कुछ एक्सीडेंट हो भाई, जा चल, हो भी जाए, जा हाथापाई भी करना, जो कुछ नहीं कर सकता इंसान। तो चले गए हम, वो पुंडरी चले गए। पुंडरी जाने के बाद सुरेंद्र भी वहीं आ गया। मैं बोले, "भाई, 20 लाख पूरे कर।" मैं बोले, "20 लाख से 6 लाख खाता में पड़े हैं, ट्रांसफर करा ले भाई, चाहे कुछ भी चेक ले ले, जो मर्जी कर ले।" बोला, "चेक नहीं चाहिए ना ट्रांसफर कराने, भाई, कैश दे।" ठीक। अभी चेक तो भाई, फिर तो भाई सुबह ही होगा। सुबह मकान बोले, "सुबह किस टाइम हो जाएगा?" मैं, "2 बजे तक हो जाएगा तेरा काम।" बोले, "ठीक है।" 2 बजे तक सुरेंद्र बोले, "भाई, अगर 2 बजे पैसे ना आए ना, 2.5 लाख रुपये तो जुर्माना पैसा का। और भाई, अगर थारा भाई ना कोई दिक्कत होगी, कुछ भी घटना घट सके, मैं उस बात के जिम्मेवार नहीं है।" टेंशन होगी म्हारा और भी, मका यार, इब तो बंदा जा लिया, पीसे तो फिर करने पड़े। हाँ, सही बात। हमने पीसे के पीसे पासे करे तो तड़के ने पीसे करने लगे, माने आधा घंटा लेट हो गए, 2 तो 2:30 बज गए। आहो जी। तो सुरेंद्र ने फोन करया घर इसकी वाइफ पे, इसकी वाइफ तो बोले फोन करके, "जिब थारी औकात नहीं, थाने भेज्या क्यों?" मैं कहा, "भाई ठीक है, चल कह ले तो कुछ नहीं।" मैंने पीसे दे दिए उससे सारे। इसने फोन करया, भाई शाम ने फोन आया, बोले, "पैसे मैं दे दिए, सारे पैसे दे दिए, कोई बात नहीं।" उस बात की भी रिकॉर्डिंग पड़ी है मेरे पास। अच्छा, अच्छा। तो बोल दिया मैं, "चलो कोई बात नहीं भाई, ठीक है।" फिर उसके बाद फिर इस गेला आगे जो कुछ है, इसने पता ही, बाकी भी पता होगा। अच्छा जी, मतलब ब्याह रखे हो आप? हाँ जी। बालक भी है? एक लड़का, एक लड़की है। फिर एक छोरा, एक छोरी, और फिर उनने छोड़ कर नू विदेश में नू भाजन की किसने कही थी? भाजन के काम खान कमाने। सही बात है भाई। हैं? मजे कुछ कर लेंगे अगर। कोई कमाना चाहवा, कमाना खाना चाहवा, जो मतलब अपनी मतलब खर्चे हैं जो उसने देखा है, पूरा पूरा नहीं का, मतलब वो चीज नहीं है। नहीं, कितनी नौकरी मिलेगी उरा ज्यादा? हमारे छोरे ने तो फिर भी देखा है, लेकिन ब्याह था यार, बालक या घर गृहस्थी, घर गृहस्थी सी चीज हो जी, भला भला आदमी ने कुछ भी करने पर तैयार करा दे। इब इसका भी सिर पर भूत सवार हो गया, भाई मैं अमेरिका जाऊंगा, जा भाई। अच्छा। बस इसका याद थी, तो ये बोले, "भाई मैं जाऊँ, मैं चल जाऊँ।" घरक्यां का तो पूरा साथ था, मतलब, है? ना, घर के तो जवाब दे रहे शुरू में तो सारे। अच्छा, अच्छा। मैं ही धक्का कर रहा था, "चल भाई, नुआ चले जा भाई, तो जाओ जी।" चलो भाई, बाकी है ना, हांसी की बात नहीं है, क्योंकि देखो, इतनी कठिनाइयां में तो लिकड़ का आया, हमने भी जब बेरा लग गया, हालांकि रात का टाइम हो रहा है, इस टाइम 9 बज रहे हैं और 9 बजे मैं इनके घर आई हूँ। बेरा लग गया कि भाई नू र नू घटना हुई है, नू र नू आया है, बिल्कुल मौत का मुंह में तो कह सका आपा, मौत का मुंह में तो आया है ये छोरा, बिल्कुल उम्मीद भी कोन्या था इस टाइम बीत रही थी इनका ऊपर कि भाई वो आ भी जाओगा ना आओगा।